बाकी कैसे करे हो तेला मोला खुद समझ में नहीं आवा नहीं यार। कि अभी जो फिल्म आही वही मोर छइयां भुइयां 3 में भी आप देखो मोला। हॉलीवुड चले जाओ, ओमा तो 80 साल के आदमी भी हीरो बनत रहिथे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोर साथ आज जुड़ गए छत्तीसगढ़ के पूरा रिक्शा वाला यानी प्रकाश अवस्थी। बिल्कुल भैया, आपके जो किरदार देखे ना, आप बिल्कुल एक नवा नाम से आप मतलब पहचाने जाही। का कहना चाहोगे आप? का बोलूं यार, बस अच्छा लगाथे, एक नया किरदार करे के मौका मिलिस। मोहित साहू जी मोला ये मौका दिस हे और वो बहुत इंसिस्ट करिस बहुत ज्यादा कि भैया ये रोल करना है। और एक अलग रोल लिखे रहिस हे मोर बर स्पेशली, तो ओखर प्रयास से और ओखर तैयारी से मैं रोल ला कर पाए हाँ। और कैसे करे हो तेला आगे मन बता पाहूँ कि मैं वही बता दो, जितना तारीफ करो आप मन के किरदार के, आप मन के हर एक किरदार में हम देखे हन, चाहे वो एक्शन बोलो, चाहे इमोशनल बोलो, आप जो विलन के किरदार में जो नाम, पिक्चर में का नाम रखे हो आप मन? हाँ, दयानंद। दयानंद, दयानंद, नाम दयानंद, लेकिन काम बिल्कुल अग्रेसिव। बिल्कुल भैया, कितना कुछ, मतलब आप मन मौका आप मन कैसे मिलिस हे? मोहित साहू जी से कि आप मन अप्रोच मौका का है, मोहित साहू जी मोला बोलिस कि भैया आपके लिए एक रोल लिखे हैं और एक अलग हट के रोल है, नेगेटिव है, डॉन के किरदार है। तो जब वो इतना प्रेम से, इतना आदर से मोला वो रोल करे बर प्रेशराइज करिस, तब मैं वो रोल ला करे और निश्चित तौर पे वो जैसे चाहत रहिस वैसे करे कोशिश करे हो। बाकी कैसे करे हो तेला मोला खुद समझ में नहीं आवा नहीं यार, तू ही बताओ। नहीं, नहीं, यही आप मन के बहुत बड़े बड़प्पन है। अच्छा, एक चीज मैं जानना चाहूँ भैया, आप मन के जो हम उम्र जो किरदार जो हीरो हीरोइन है, आप मन ओला भी एक संदेश देव कि आप जो नहीं उम्र के हिसाब से दर्शक मन भी ये चाहते कि कुछ नेगेटिव रोल करे, कुछ अलग हट के रोल करे, एकर बारे में आप मन के का? नहीं, मोला ऐसे नहीं लगे। मोला ऐसे लगथे कि देखो, मैं एक रंगमंच के कलाकार हूँ और कोई अगर अभी जैसे मैं छइयां भुइयां 3 में भी आवत हूँ, तो छइयां भुइयां 3 में सतीश भैया मोला बोलिस कि प्रकाश यार, एक रोल करना है और बहुत जबरदस्त है। तो मैं सतीश भैया के अनुसार वो रोल ला करे की कोशिश करे हूँ और निश्चित तौर पे जब दर्शक ओमा भी मोला देखही तो मतलब बहुत मजा आही, मैं आप लोग बतावत हूँ। उम्र के हिसाब से आदमी के जो रोल जो है वो बदल जाथे या फिर? नहीं, ऐसे कुछ नहीं है। देखो, आप हॉलीवुड चले जाओ, ओमा तो 80 साल के आदमी भी हीरो बनत रहिथे। आप, वही है कि किरदार अलग-अलग करे के इच्छा रहिथे कलाकार ला, एक जो, अउ वैसना रोल मिलथे तो कर दो, ओमा कोई फर्क नहीं पड़े। दर्शक मन देखथे, ओमन तो पहली से मया करथे, अउ मया करथे, ओमन अलग-अलग रोल में देखथे, तब वो मया करथे। मया करथे, हम भी मया करथन, अउ छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ला, दर्शक मन हा आप ला मया करथे। आगे अपकमिंग आप मन के जो प्रोजेक्ट है, फिल्म है, एकर बारे में कुछ बता के। अभी जो फिल्म आही, वही मोर छइयां भुइयां 3 में भी आप देखो मोला। ओकर अलावा मोर एक प्रोजेक्ट बहुत लंबा समय से रुके है, डेढ़ होशियार, ओला भी लाहूं मैं बहुत जल्दी, ये है। और भी कुछ फिल्में आने वाला। अच्छा, बीच में आप मन निर्देशन, प्रोडक्शन के भी कुछ काम करत रहे हो, का आगे वो काम ला आगे जारी रखो कि? अभी नहीं, मैं अभी कोई निर्देशन या कोई प्रोडक्शन का काम अभी आगे नहीं करने वाला हूँ फिलहाल तक के, मोर ये डिसीजन है। बाकी ईश्वर जाने। बहुत बहुत धन्यवाद भैया, बड़ सुघर गोठ बात करेन। बिल्कुल संगवारी हो, तो अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के संग, अउ नवा हीरो हीरोइन के संग गोठ बात करबो। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।